इतने चौकीदार के तकरीबन टे दफ़ा पहिरियों वारदात थी। हो तो चवे मां पर घुर कयां थो, पर अहिड़ी काई मूंखे नथी लॻे। पोयों को सुबुह जे टाइम आया जेके थी हाणे हिते असांखे ख़बर न पई आहे। पोइ बि असांजो फ़ोन आई आहे घरों त बाबा तव्हांजी खाट लॻी वियो आहे। ठीकु आहे, इन जे बावजूद हिकु न पर 3 खाट खाई स्टार लॻी चुका आहिनि। असांजो हिन वक़्तु नुक़सानु थी वियो आहे, 2.5 लख जो नुक़सानु थी वियो आहे। इन में पकवान जी 10 जरियूं खणी आहिनि, 5 अटे जा कटा, ॿिया फारे जा बिस्कुट खणी आहिनि। ठीकु आहे, जेको 14-15 हज़ार ते कुलुको ऐं सुपर जो कार्टून आहे हिन वक़्तु। असां इहो चवणु चाहियूं था बाबा महिरबानी करे असांखे जेको आहे थोरो सामान मोटाए ॾियो बसि। अस्सलाम वालेकुम। हे सामान रोज़ चोरी वारदात लगी पे आम कोई इन पुछा गोछा ना है। SP मथे बिन के असांखे अर्ज़ु आहे, हे जेको बि जेको आहे असां थिए थो असांजी पर घुर कई वञे। हिते सामान नाजाइज़ूं बदअमनियूं हर शइ आम माण्हू हिते कारोबार धंधो कीअं करे। पहिरियों त हालात ठगियूं हर शइ जेको लॻी पई, उन खां बाद में चोरियूं आम माण्हू ईअं ई धंधनि में झेड़नि में परेशान आहे ऐं चोरियुनि सां मुंहुं कीअं ॾींदो। महिरबानी करे ग़रीबनि जी हिते जेको आहे कुझु कयो वञे, हिते का सार लधी वञे ऐं हे चोरी वापसि कराई वञे। चोरी हे 8-10 लखनि जो सामान उन में जेको आहे कुल हे वञे जांच पड़ताल कयो, हे सामान असांखे पूरो जेको आहे मिलियो वञे। अॼु हिन सां सुभाणे ॿिए सां परीहं 3 सां हे धंधा हिते कारोबार हे ज़मानो कीअं जान हलंदो। कंहिंजो जेको आहे हिते असांखे वाली वारस आहे। हे महिरबानी करे अर्ज़ु आहे असांजो MLA MP ताईं, बहरहाल SP साहिब ताईं, हद जे SHO ताईं, सभिनी ताईं जेको आहे हिननि जो थोरो सोच सम्झ कई वञे, को असांजो जेको आहे मथो हथु रखियो वञे। हे सामान असांखे मोटाइजो ऐं हिननि खे जेको आहे कैफ़े किरदार ताईं पहुचाए, हिननि खे का सज़ा ॾिनी वञे। जेके रोज़ हिते अची चौकीदारनि सां विढ़नि था, ॿियनि सां नमूना था करनि, हर शइ ॾाढा, पोइ माण्हू काॾो निज़ाम हिते हलाईंदो। महिरबानी करे असां सां भलाई कई वञे।